सोबोदेरो का खबर शामिल कयूं पिया। ज़हूर हुसैन जामड़ो जी रिपोर्ट मुताबिक़ सोबोदेरो तालके जे वॾे शहर निवाड़ो शरीफ़ में साईं सैयद खैरात हुसैन शाह जे पिण ते शहीद करबला इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदसि जानिसारनि जी लाज़वाल कुर्बानी जी यादि में क़दीमी मातमी जलूस बरामद थियो। मातमी जलूस में नंढनि वॾनि ॻोठनि मां वॾे तादाद में मोमिननि शिरकत कई, जितां क़दीमी हुसैनी मां बारगाह वॾे पिण ते मथे जे ज़ंजीरनि जो मातम कयो वियो। मातमी अज़ादार जलूस मंज़िल तरफ़ रवानो थियो। मातमी जलूस में हर तरफ़ मौला हुसैन अलैहिस्सलाम जूं सदाऊं बुलंद रहियूं। मातमी अज़ादारनि ज़ंजीरनि चाकुनि छुरियुनि ऐं सीना ज़नी सां मातम जारी रखियो। वॾे तादाद में मातमी अज़ादार पाण खे रतो रत करे बेहोश करे छॾियो। बर वक़्तु मातमी नौजवाननि जी मलम पट्टी करे महफ़ूज़ हंधनि ते इलाज लाइ नियो वियो। मातमी जलूस जॾहिं मोहम्मद बचल ओटे जे पिण ते पहुतो, जिते मातमी अज़ादारनि जिन में औरतूं बि शामिल बाह ते मातम कंदा बाह मां गुज़रंदा विया। सोबोदेरो पुलिस SHO अमीर अली चांग सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया ऐं स्काउट जे नौजवाननि पिण सिक्योरिटी संभाली।